क कमल, ख खजिना, ग गरुड, ग घर, न च चहा, छ छत्री, ज जहाज, झ झेंडा, न ट टपालपेटी, ठ ठसा, ड डबा, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दरवाजा, ध धनुष्य, न नळ, प पतंग, फ फळे, ब बदक, भ भटजी, म मगर, य यज्ञ, र रस, ल लसूण, व वृक्ष, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हरण, र बाळ, श क्षत्रिय, ज्ञानेश्वर,